जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, अभी आप मन ला देख सकता हो, ये सब देख के लगत होही कि दीदी कहाँ है अइसे करके, और नहीं भी लगत होही फिर भी मैं बता देता हूँ कि मैं आ चुके हूँ मम्मी के घर कल से, कल मतलब रविवार से। और आज 25 तारीख क्रिसमस डे, त जम्मो संगवारी भाई बहिनी मन ला क्रिसमस के बहुत बहुत शुभकामना, गाड़ा गाड़ा बधाई। त संगवारी हो, बस हमन कल के आ हवन, अउ अभी लगभग 4 बजत हवे। अउ मैं उठ चुके हूँ 3 बजे से, काबर कि ना मैं कहीं भी जाओ ना, फर्स्ट डे मोर नींद नहीं पड़े बिल्कुल भी। त मोर नींद पड़े ही नहीं रहिस संगवारी हो, अच्छा नहीं लगत रहिस मोला, मतलब लइका मन सो गए रहिस हे अउ मोर नींद पड़बेच नहीं कर रहिस हे। त मैं लगभग 3 बजे से उठ गए रहूँ, बैठे रहूँ। त अभी जस्ट मोर बहिनी भी उठ गए, अउ वो उठ गए 3:30 तक के। ओकर बाद फिर अभी 4 बज चुके हे। त का होथे, चलो मैं आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ। अउ आज के ब्लॉग आप मन ला बहुत पसंद आही, का का होने वाला है आज, आज आप मन ला देखे बर मिलही, काबर कि आज मोर मयके के जयंती अउ बाबा जी की जयंती आज मनात हे 25 तारीख को। यहाँ फिक्स रहिथे हर साल 25 के। शादी के बाद में हाँ शायद एक आध बार आए हूँ, अउ लइका मन जब जाने के लइक होइस, ओकर बाद से ए साल आहूँ मैं यहाँ, काबर कि जब पापा यहाँ आगे, ओकर बाद ही ओमन राहत नहीं रहिस ना, त यहाँ आना ही नहीं होत रहिस हे। त एकरा काव्या भी उठ चुके हे, देख सकत हो आप मन ह। अउ ओ का का करत हवे, कलर वलर का का लेहे तेला समेटत हे। त चलो अभी चाय भी बनाबो अउ का काम होथे आप मन ला मैं बैक कैमरा दिखा भी देथव। त संगवारी हो, ये सबेरे सबेरे के वीडियो हे, एकदम सबेरे, मतलब ब्रह्म मुहूर्त वाले। त एकरा मोर बहिनी लिपत रहिस हवे आंगन ला, ये देख सकत हो आप मन ह। एकरा पहले पोतनी म लिपिस हवे, ओकर बाद फिर ये जो आंगन हे ओला लिपिस हवे खर्रा म। अउ एकरा देख सकत हो गौ माता बढ़िया से सामने म बैठे हुए हवे। वैसे ये पूरा लिपाथे ना त गाय मन बर ही हरे। सबेरे सबेरे जो है रात से बैठे रहिथे, सबेरे सबेरे एकर गोबर भी दे के जाथे, त वही गोबर से लिप भी देथे मोर बहिनी ह। त ऐसे संगवारी हो मस्त एकर पाँच ठन छे ठन बैठे रहिथे गाय हमेशा। त एकरा देख सकत हो मोर बेबी भी उठ चुके हवे अउ बहुत ही अच्छा लगत हे आज, एकदम मस्त ठंडा ठंडा हवा भी चलत हे अउ बहुत अच्छा लगत हे सबेरे उठ के। एकरा देख सकत हो, मैं आप मन ला दिखात रहूँ फ्रंट कैमरा से कैसे एकदम अंधियार हे अउ मतलब ऐसे समय में मैं हा उठव ही नहीं ना, बहुत कम ऐसे उठना होथे ये समय में, त आज उठे हूँ ऐसे करके आप मन ला दिखात हूँ। त एकरा बन चुके हे गुड़ वाले चाय, जो कि बनाए हे मोर भाई हा, अउ ला के दीस हवे, एदे चाय पियो कहिके। त हमर घर ना मोर भाई चाय बनाए में एक्सपर्ट हे, मतलब जतना 1 बजे भी नींद खुली त 1 बजे चाय बन जाना है। अउ ओकर बाद फिर हमन बनाए रंगोली, ये देख सकत हो आप मन ह, लगभग 5 बजे, 5:30 तक के रंगोली बन चुके रहिस हवे। अउ मैं बना हूँ, देखो कतेक सुंदर दिखत हे, अच्छा दिखत हे ना। त ये मैं रंगोली भी बना दे हूँ संगवारी हो, अउ बहुत प्यारा लगत हवे। त काव्या भी बनात रहिस रंगोली, ये देखव आप मन ह, अउ ओकर नानी भी उठ चुके हे अउ बैठे हवे, अउ अभी भी अंधेरा हे, काबर कि अभी सुबह नहीं हो हे, मतलब एकदम मतलब उजाला नहीं हो हवे, 5:30 हो चुके हे तेकर सेती। त चलो फिर संगवारी, अब हमन टहले बर जाबो। त अभी 6 बज चुके हे, हमन टहले बर जात हवन। अउ ये मोला बगल वाले भैया मन के फूल ह दिखिस हे घर में लगे हुए आंगन म, त एला मैं कैप्चर करे हूँ। एला मोला बहुत प्यारा लगे संगवारी हो, जैसे कि आप मन ला वीडियो के माध्यम से देखे बर मिलत होही। त एकदम प्यारा दो कलर में हे हा, हल्का पिंक में हे अउ सफेद में हे, त ऐसे करके फूल हवे। अउ देख सकत हो आप मन, का नाम से जानत हो आप मन ये फूल ला बताहू, मोला तो एकर नाम नहीं पता है। त चलो फिर संगवारी हो चलथन अउ लइका मन ला थोड़ा सा सैर करा के लेके आथन। त संगवारी हो, हमन आ हवन सवेरे सवेरे मॉर्निंग वॉक में। लइका मन बहुत जिद करिस हवे अउ सवेरे से उठ भी गे रहेन ना, त मन करिस कि टहल के आन, अउ काफी टाइम बाद मइके आवे ना, त ऐसे कुछ नज़ारा अच्छा लगथे। खैर, मैं अपन ससुराल में तो जो है अतना समय उठथौं, जैसे 6:30 अउ 7 बजे। त अभी यहाँ हमन ह आए हन टहले बर। चलो, मैं आप मन ला दिखात हूँ पुरखा के सुरता। यहाँ लगे हे पेड़ संगवारी हो, पुरखा के सुरता। अउ नहीं दिखाऊँ काबर कि आप मन ला गाँव के नाम दिख जाही। चलो। मस्त दिखत हे। तो मैं इधर साइड के हूँ ना। सारंगा, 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 सारंगा। हमन ह जब पढ़न संगवारी हो यहाँ गाँव म, मैं गाँव म पाँचवीं तक के पढ़े हूँ। पहले मैं राजनांदगांव पढ़त रहूँ, ओकर बाद यहाँ गाँव म जो है आए के बाद म यहाँ एडमिशन करा दे रहिस पापा ह, तो यहाँ मैं पढ़े हूँ। अउ ये हवे हमर पास के गाँव, लगभग 1-1.5 किलोमीटर अलग गाँव पड़ जाथे। त ये गाँव म ना मैं पाँचवीं के बोर्ड पेपर दे बर आए रहूँ। पाँचवीं बोर्ड होथे ना, त बोर्ड पेपर मैं दे बर आए रहूँ संगवारी हो पाँचवीं के। अउ यहाँ आए के बाद म सच म एकदम अलग ही अनुभव, अइसे लगे एकदम दूसरा जगह आ गया हूँ। अउ आज जब पैदल ये जगह ला हमन मापे हन, त बहुत ज़्यादा खुशी होइस हे। अइसे लगे जब ये पुल ला हमन ह पार करे हन, त कि अरे हमन तो अलग ही गाँव म आ गए। मतलब रोड एक ही हे, देख सकत हव आप मन ह, बहुत ज़्यादा अंतराल भी नहीं हे मोर मइके अउ ये गाँव के। ओकर बाद भी ये गाँव के नाम अलग पड़ जाथे। अउ बहुत ज़्यादा खुशी होइस यहाँ आके काफ़ी समय बाद कि मैं यहाँ पाँचवीं के पेपर दे बर आत रहूँ। सरकारी स्कूल जो कि आप मन ला आगे दिखत भी हल्का से बिल्डिंग ह, अउ अभी तो काफ़ी अच्छा बन चुके हे। पहले रहिस खपरा छानी संगवारी हो ये ह। त अभी भी धुंध हे काफ़ी अच्छा से। हमन वापस हो चुके हन। वापस आते समय एकदम सारा छोटे-छोटे देख सकत हव आप मन ह, पिल्ला मन दिखिस हवे। ओकर बाद फिर हमन आ चुके हन घर संगवारी हो। घर आए के बाद म माँ कथे कि आज जो है हल्दी के पाउडर बनाना है, आज नहीं, कहे के मतलब हल्दी के पाउडर बनाए बर शुरू करना है, अइसे कहिके। त घर में बहुत सारा हल्दी होए रहिस हे, लगभग एक टब, बड़े टब, त ओकर जो पाउडर माँ बना ले रहिस हे। ये थोड़ा हल्दी बचे रहिस हवे, जेला कथे कि ये दे बचे हवे, एकर भी पाउडर मोला बना देना है, अइसे करके। त एकर पाउडर कइसे बनाथे कहिके मैं पूछत रहे हूँ अउ देखत रहे हूँ कि कतना सुंदर हल्दी जो है उग जथे अउ कतना जबरदस्त घर म आसानी से मोर माँ उगा लेथे। त ये बहुत ही प्यारा दिखत रहे संगवारी हो। अब एकर जो प्रक्रिया है वो चालू हो गई रहिस हे कि हल्दी से पाउडर कइसे बनाए। वैसे अगर हो सकी त एकर वीडियो मैं आप मन बर पोस्ट करहूँ आगे मोर रेसिपी वाले चैनल में। त एकर बर तो हल्दी ला पहले उबाले रहेन संगवारी हो, ओकर बाद फिर ठंडा करके बढ़िया धो धुआ के एला अच्छा से छिल विल के कूटे रहे हवन। एकर आगे का होने वाला है, काबर कि सूखही तभे आगे के पता चलही, अउ मोला भी नहीं पता है। माँ हमेशा बनाथे त वही बतात रहिस हे कि एकर पाउडर आसानी से बन जाथे अउ बहुत अच्छा बनथे। त चलो फिर पहले तो एला कुचर देथन, अउ आगे आज के व्लॉग में का होही आप मन जरूर से देखो। ये संझा कन के बेरा संगवारी हो, माँ ह चावल ला धो के सुखा दे रहिस हे, गेहूं भी रहिस हवे, त पिसवाए बर अच्छा से एला साफ करत रहिस हे, देख सकथव आप मन ह। काबर कि कल जो है बनने वाला है कुछ, तेकर सेती एकर आप मन देख सकथव। त चलो आज के व्लॉग कइसे लगिस बताहू जरूर से, अगर अच्छा लगिस होही त लाइक कर दो, शेयर कर दो, अउ जो भी नवा आथे सब्सक्राइब कर दो। धन्यवाद।